दीदी, फलदान में आए हा या 15 दिन रहे बर आए हा? तुहर ए गोठ ला देख के ना हमन इहाँ ना आए कस नहीं खंधन। कुकरा बासत आगे सगा पहुना। ये कुछु बराती हे का? केचुर माटी हे त पिए खाए दिहा तुमन फलदान म जाहा। तब का होही, दे दिहा त पिए बर। अउ एको रापट झाड़ दिहा ते कका मार दीच कहिहा। जाओ तुमन फालतू साला हो। मैं हा दरुहा हो गा नोनी के दाई, मैं दरुहा हो गा ओ। दादा, गाँव दमाद अउ चड्डा में आए हवे। जात जींस पहन के, हाँ। अरे, का हो कका, बताबे गा, का हो बता? हाँ गा, मैं चड्डा पहन के आए हँव ना, तेमा सब झिन मोला दमांद बाबू समझत हवय, त जात मैं जींस पहनिया। अरे कका, दमांद बाबू चड्डा पहन के आए हवय। बाबा, हाँ गा चिरका। हट दाऊ, ते कहाँ के त तुरंत भाग जा यार। मोर बेटा के ना फलदान ह टूट जाही। ओतके हेमसम दिखत हस तैं। सुन तो, रारा। अरे तोरेच बेटा, तहूँ निपोर मउहा ल मार बैठे। चल जल्दी बैठ। भाग्यवाना जी, हमन लड़की वाला अन थोकन सह के रहना पड़थे। वो तो ठीक हवय, तभो तोला मार के डंगरी नइ सुखाना, त मोर नाम बदल देबे। कर तोर मन के का करबे ते बता। कोरा म खेलाए ओ बेटी, पलना म झुलाए वो। अरे कहाँ टूरा हो रे? फलदान म जाबो देती, आवा ना जल्दी, गाड़ी ह आगे हे ती। हमन ल पिए खाए बर देहा त फलदान म जाबो। शाबाश मेरे शेर। ये कुछु बराती हे का? केचुर माटी हे त पिए खाए दिहा तुमन फलदान म जाहा। तब का होही, दे दिहा त पिए बर। अउ एको रापट झाड़ दिहा ते कका मार दीच कहिहा। जाओ तुमन फालतू साला हो। मैं हा दरुहा हो गा नोनी के दाई, मैं दरुहा हो गा। हाँ, बाबू। ऐ? मोर फलदान हे ना आज। हाँ, फलदान तो आय बेटा। ता चल न सलून वाले एक गा, स्क्रब उस्क्रब कराहा, थोड़ा चिकना दिखिया। स्क्रब? हाँ। का स्क्रब हे रे? वैसे लगाथे गा त चिकना दिखथे, चिकना एकदम मस्त चकचक दिखथे। तोला ओ टूरी ह इसने म पसंद करे हे। अउ तोला कुछु करवाए के जरूरत नहीं हे। मत करवान ता। देखत हस मोला ए देख। कभू कभार मोर शादी होई जाथे इसने। त कभू काल का करबे ते गहना वा धरवा देबे का? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नहीं चखा मसाला मैं। कुछु करे नहीं लागे। चल मैं का करे बे, चल मैं ही करिहैं। स्क्रब करना है। स्क्रब कतका खर्चा आही? 2-3 हजार आ जाही। 2-3? सैलून में। कमाने वाला ल पता रथे बेटा, तोला का हे? बस उड़ात हस। चल का करे बे, चल मैं कर देथंव, चल बैठ। दाढ़ी बनवा लो सैया। आराम से बाबू, आराम से। मोछी छिलवा लो। त तोला मैं कर दहा तहां ले। साग ला पौल डारंव, कतका झन पहुना पही आत हे त। रुका माँ, तुंहर बेटा कना पूछ के आत हवं। कतका झन पहुना आही त वही हिसाब से साग ला पौलबो। कैसे का भांटो, कहाँ हस गा? त साइकिल अपन आदरी दे हैं। झन आई यहाँ। रुक तो रहे ते हऊ। करता धरता ती घर का होती लुकाए है, साइकिल अपन आत हवस। झन बना, जल्दी आए हाँ। हाव। अब बता का होगे? कत्ता झन पहुना ही? अरे, ओमन लड़का वाला हे, 20-25 झन आ सकत हमन। 20-25 झन? त का होगे? 20-25 झन करा। तुमन पाँच-छे झन मन गे रहा। बेटी ल हरे, उहू मन पाँच-छे झन मन आना चाहिए। रुक, तोर मन के तसल्ली फोन ला पूछत हूँ। फेशियल करा के दूनों। कौन है रे? काम बूता के। गाल चिकना। रा, रा, समधिन के फोन आथे टूरा। हाँ, समधिन, जय जोहार। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ नारी की। जय। कैसे समधिन, कतका टाइम निकला था? ये दे टूरा ला सैलून लेके आए हन जी, ये दे स्क्रब करवाथन। हाँ, करवाते रहा बेटा के स्क्रब ला। ये तो करवाते। करवाबेच करबो जी। तोहू करवाहत आ जावा ना। त कतेक झिन आहा तुमन त जी? 80-90 झिन आथन जी, मानसा ट्रैक्टर नहीं धरत हे, चिपकी चिपका आथन हो। 80-90 झन? बस, हवा निकल गई। सुना ना, तुमन 150 हाथ नहीं बनी का? 80-90 झन का हवा। एक काम करा, हम मेन मेन पाँच झिन कर हन, तुमन मेन मेन ला पाँच झिन धर के आवा। नहीं बना जी, उसना हाँ, हमर रिश्तेदार कुकुर खाई खाए हो। एक घर कहिया त चार आदमी डहुरथे एक घर के। वो तुम्हार समस्या जी, हमू मन घर पर जाना त चार झिन, पाँच झिन लेके गए रहन। तुमन पाँच झिन मेन मेन ला तुम घर के धर के लावा, अउ जल्दी निकला। हाँ, लेवन कहा था त चारे पाँच झिन आ जाथन। हाव, हाव। लेवा त जात हँव, मैं पाँच छे झिन के खाना बनात हँव। 5000 के नहीं, तोला 20-25 झन के खाना बनाना हे। 20-25 झन? हाव। सोझेच के भात ह फेंकाही, ओत्ते कस के काबर रांधथस? कइसे भात ह फेंकाही? अरे, पारा बस्ती के आही ते मन नइ खाही? धन मन से मार भगा देबे तैं। ए, अच्छा गोठ गोठियाथस तैं। चुपचाप जा, अम्मा ल कहि 20-25 झन के भात रांध। हाव। सब खा पी जाही, आही ते मन। जात। दाऊ, तोर ओती के मन ना अल्लर कर देथे रे खवई पियई म। कइसे? ओमन नइ सकन कहत हे, चार पांच झिन आए रहेन, चार पांच झिन आवा कहत हे। तैं रहे रह, अउ हमन जात हन तोर बड़े बबा वाले के। त मोरे तो फलदान हे, त मोर बिना कइसे फलदान होही? अरे हो जाही। तैं रहे रह, तैं, मैं जात हूँ। त तोर बिना नइ हो त मोर बिना कइसे होही रे? ये बड़ी अच्छी बात कही आप। चल, ते कल घर परिवार के आदमी चली चला। चल त तोर कका ल धर लेबो। हाँ। अउ तोर फूफा आए काय? हाँ, आए तो हे फूफा। अरे अम्मा कहाँ हे, दिखत नइ हे रे। ए दे आत हे। दे ना अम्मा, तोर मोबाइल ला ओ दू दाना। कइसे घेरी बेरी मांगत रथस, मोला समझ नइ आय। हाँ वो, अभी ले मेहंदी वाली आय नइ हे, कोन लगाही मेहंदी? तैं लगाबे का मोर में मेहंदी? हाँ, ठीक कहत हस ओ बेटी। त फोन लगा के बुलाहा नहीं, दे जल्दी मोबाइल ला तोर। धर ले, बला डर। हाँ। हेलो। हेलो। हाँ जी, का करत हा? ए दे बस निकले के तैयारी करत रहेन। लेवा, लेवा, जल्दी आवा। आत हन, तोर दाई ददा मन तो ज्यादा दिन के सेवा पानी नइ कर सकन कहत हे, पांच झन आत हन, अउ का करबो? हाँ जी, गरीब आदमी, जतकी जुरी ततकी तो करही ना। हाँ। हाँ, जल्दी आवा। आ सुना ना जी। हाँ। मैं मेहंदी वाली बुलाए हँव, मस्त मेहंदी छापही, तुँहर नाम हो लिखवाहाँ खोजिया हे। अच्छा, हाथ म नाम लिखवाथस? हाँ। चल ना, तोला तो खोज डारेंव, कोंटा गली म रहे हस, त तोर नाम ह का हे? हाँ, हाँ। हाँ जी, सुना ना। हाँ, बता ना। आज हमन के फलदान हे, त गिफ्ट मोला मोबाइल दहा ना जी। अब मोबाइल ला का करबे रे, शादी के बाद मोर मोबाइल ला चलाबे ना। तभी कइसे गोठियाहा तुँहला, तेला बतावा तो। तोर दाई के मोबाइल मा? ये ओकर जगह मोबाइल मांग डारिहा ना जी, हई तो ओकर गोठ ह ना पूरा जहर हे जहर, छाती में छुरा भोंका सही गोठियाथे। मतलब दहेज वाला के मोबाइल। अभी मजा आएगा ना भिड़ू। कइसे दाई? कइसे गोठिया दे रे बेटी, तोर मेहंदी वाली कना? हाँ, गोठिया देन, ले जल्दी निकलबे रे, जल्दी आ, जल्दी छापबे। हाँ, गोठिया दे रे दाई। वेल डन। बड़ फांस वाली हस ओ। तालियां होनी चाहिए यार। तोर बाबू जान डारही ना, त चित दे शादी ल तोड़वा दिही। काकर शादी बात चलत हे, का टूटे बोले कहत हे? देखा ना जी, फलदान अभी होय नइ हे, अउ दमांद बाबू कना बात करत हे। दादा, अगर ये शादी ह लंदर फंदर वाला होही, वो दिखत पुतरी तोला? उसने तोला मार के सुखो दहूँ, बता डंगनी में। तो मैं का करां? पता नहीं, मैं कहाँ? समझाओ ला। मैं चाय के दीवाना, तोर चाय के। हाँ जी, तू कइसे बिहाने ले ओतके उदा कुदा के नाच मरत हा जी? जनता तो नाचना हे ना, उहाँ चला फलदान में नाचिहा। ए, गाड़ी स्टार्ट कर। काकर फलदान हे रे? फागू के बेटी के। फागू के? हाँ। अई, ओको घर नौते आइस हे रे हमर घर? अजी, डहर में मोला कहे रहिस, अइहा हमर घर कके। डहर में? अरे, रिश्ता विश्ता ह डहर में थोड़ी नौते के वो, घर आके नौतिस हमन ला। त का होगे जी, अब कहिसे तो हे, परिवार के मइनसे ल कह डरिस त का होगे? परिवार के मइनसे ल, अउ हर टूरा देखे गे रहिस ओकर बेटी बा, त कम से कम हमन लोग बार पूछिस हे रे। अई, हमन तो पता करथन टूरा ह कइसे हे, का करत हे, का नइ करत हे तेला, ओतना हमन के अधिकार नइ हे। चला न भाई के होगे ते होगे जी। होगे ते होगे, ओ दे रिश्ता विश्ता में होगे सोगे वाला नइ चले वो। अजी नइ जाबो त का कही पारा के मन, गिस नहीं कही। मैं तो पारा के मामला खवात हे, त पारा के सुनबो हमन। अब 12 बजे खाए के बेरा में जइहा, त खाए बर आए कके नइ कह दिही। खाए बर आए हो, ओ घर आके नौतही, फागू होता जाबो हमन, इसने बिना फालतू नइ जा सकन। चला ना जी, ओकर एक ठी बेटी हे जी। एक ठा रहे या दू ठा? बूता काम करे लागबो, चला तो। मोला कहिस हे त जाबो, मतलब जाबो। पन्नी धरबे? काबर? अरे, उहाँ नाश्ता दिही ना, त एक प्लेट ला खाबो अउ एक प्लेट ला पन्नी म धरबो कहत हवं। भारी होशियार हे जी, लेकिन महूँ कम होशियार नइ हँव, मैं पन्नी ला आघू ले धर ले हों ए दे। हाँ। हाँ, जानत रहेंव त लोभिया नस कके। तू तो लोभिया एक नंबर के। अभी कइसे खाबा कूद देत रहे। अरे, ओकरेच बर तो फलदान म जाथे, कोन नइ जाए, सब जाथे। खाएच बर। खाएच बर। हरी हरी राम मोरे नहना रे सुवना। चल वो बेटी, तोर ममा घर तो आ गेन। कुकरा बासत आगे सगा पहुना। ए, दीदी। खुश रहा। कइसे बैग म का हे अत्ते कस? हमर कपड़ा लत्ता तो हवय। अउ केरा सेव नइ लेके आया? बने नइ रहिस हे, तेकरे ले तो नइ लाए हन। कइसे, बस स्टैंड म तो मिलथे। एकदम सड़हा सड़हा रहिस हवय, अच्छा नइ रहिस हे, तेकरे नइ लाए हन हमन। हाँ दीदी, फलदान म आए हा या 15 दिन रहे बर आए हा? तुहर ए गोठ ला देख के ना हमन इहाँ ला आए कस नइ खंधन। हमर भाई के 10 गो फोन लगाए म ना हमन इहाँ ला आए हवन। चल बेटी। ए हे भाई, भाई, रुका, रुका। फेर तुमन चल दहा त तुहर भाई मोला मार डारही। टांग तोड़ के रख दूंगा अगर घर से बाहर कदम रखा तो। ए, तैं कतका जल्दी आगे वो? त नइ आना रहिस हे हमन ला? अउ कहाँ हे भांटो, नइ दिखत हे? तोर भांटो ह ऑटो चलात हवय। दादा, ऑटो चलात हे? त? कतका फंसवार भांटो ये हो। अभी कहे ना, फोन लगा रहे, त तैं पंचर बना साइकिल लगा थे घर म। हमर ऑटो कतका बुकिंग म चलत हे अभी। हाँ, ए नोनी, ए तोर बुआ आगे रे। पाँव परत हँव। तोर दई ह कुछ संस्कार नइ दे हे गोड़ छुए के, हैं? पाँव परत। कइसे, खाए वक्त नइ लाएस का? तोर सही ढमढेरी टूरी बर काय खाई लाहूँ मैं, तोर फलदान होने वाला हे, लइका अस का तैं ह? चल रे भैया, चल बैग धर। चल, चल, अंदर चल। ए, का हे रे? सास मोरी लागे सुवा, ससुर हाँ, बहुरिया। हाँ। नाश्ता कुरिया कोन हरे? मैं अपन बैग ला रखा। ओ लास्ट आती हरे। ओ लास्ट। देखा थे तुम्हर बहिनी ला? अभी थोको सोए आए नइ हे। अउ नाश्ता कुरिया ल खोजत हे। खाही अलग, धरही अलग। अरे बाप रे। ठीक करही, खाही, बेचही, सब करही। काबर नइ करही? ये घर म ओकर हक हे। शाबाश बेटा। मोर तो बहिनी मन आगे। कहाँ हे तोर बाबू? तोर दाई कहाँ हे? मोर बाबू के गोड़ टूट गे हे, त एक्सरा करवाए गे हे। ओकर रात दिन एक्सरा, अउ टूटे गोड़े हे, मर जाए। मत ही मोर घर। रात दिन टूटत हे गोड़ हाथ ओकर। त ठीक हे, ओमन नइ आइस। तोर बहिनी कम से कम आतिस। ओमन जम्मू ती हवय। मत आई कि देवे शादी म मोर बेटी के, भेज दी टिकावन के पैसा ला। भेज दिही, नइ लागे। खा भांची, तोर ममा घर हे, कोन का करही देखत हँव मैं। का होगे दाऊ? कइसे जी, तुमन हमर घर जाते नइ हवा। हमर बेटी के फलदान होथे हव। नो तुमन घर परिवार। हन तो जी। त कै बजे जात तुमन? कोनो आत नइ मोर घर। इतला तो कहत रहेन मरत जियत तक ले, तभो तो नइ जाँव, नइ जाँव कके कहत रहिस, नेवता नइ आए हे कके। ए, गाँव में पहिले ले कहे हँव, चल डौकी बलाए हे रे, चल जाबो कके। ए हरे, अभी झूठ बोलत हे, ई झूठ बोलत हे। मैं झूठ बोलत हँव जी, शरम नइ लागत तुहला? देखा तुमन ला, ए सब ला छोड़ा। देखा मोर एक झन बेटी हवय। ओकर आज फलदान हे। हाँ। अउ तुमन घर म घुसरे हवा। अउ रांधी पसाही कोन, तेला बतावा। तुम बता ना भाई, तुम बतावा। ना गा, तो ओतके ते रिश्तेदार सब पहिले निकल थे, चला हमर घर में इसने होत हवय, रांधिया कुठिया सब मेहमान ला तुमन देखिया कके, भैया हमन पहिले चल देथन। का बाबा, कहे धनी कहे जी तुला? कहे रहा जी, एला कहे हवा। जाने? आँखी तो दिखत नइ हे, भैरवा घलो हो गे हे काय? तुमन नइ जाना रे बाबू, बेटी जब ये सब चीज करबे ना, बर बिहाव करबे, कतका टेंशन रहिथे, तुमन का जाने? जाने? अब तुमन ला तो हरियर सूझे, परिवार के मन ला। देखत, कोन ला? मत आवा। तू चुपचाप रहा ना जी। जहाँ जी तो मैं जहाँ, ए नइ जाही तभो ल जहाँ, अउ एला धर के लेगहाँ। तू जइहा कि नइ जी, तेला बतावा। जहाँ। लेवा, चला जल्दी आवा। जनम संग लालन पालन मइके होथे घर के। त जाता खा रे भाई, परिवार के आदमी मोला मना नइ हे, लेकिन त जल्दी तो पहुंच गा। हाँ, चल, चल। बात हवा। वो बेटी मोर। तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। ए देखा भाई, टेंट वाला अउ ए पतरी उठाने वाली ह आगे। पतरी उठाने वाली दिखत तोला मैं? तो तोर सकल ह तो उसने दिखत हेवय। तोर सकल ह दिखत हेवय? तोर ह दिखत हेवय। परिवार के मनसे चिन्हे नइ आते हे? तो तोर सकल ह उसने हेवय वो। सकल ह उसने हे कहत हे। बचपन ले तोला खेलाए कुदाए हूँ मैं, अउ नौटंकी करत हस ते ह। मैं बतात हूँ तुहला का लागत हो तेला रहा। ए, ए, काकी रुका, रुका, काका, मैं माफी मांगत हँव, गलती हो गे ओकर से। अगा, ना तो तोर डौकी हमर पतरी चट्टा कही गा, ई बन जाथे तो शोभा देथे। अरे मोर डौकी हगा, हाँ, मोर दीदी कहाँ था? देखा ना, सब माफी मांगा तब समझत नइ काका हा। इसने कही वो फब जात होला। चुपचाप रहा ना। ला सरबत जी ला। काकी काका बनाए, जल्दी ला। त चुपचाप रे काका, तोर सरबत मंगात हूँ। ठीक। दे सरबत दे। तो ये पहले पी डार, ये मत ध्यान दे। तो नइ पिया का मोर घर ता? चल मोला दे काकी मोला। हाँ, हम खा रे, घर में है। धरा जी। ले पी ना गा काका, मोला मत देखना गा, गुरी गुरी गा। मैं नइ पिया, बाद में पिया, चल, चल, चल। अरे बता, ये सब लाए तुम्हारा का जरूरत हे, तेला बता। कुर्सी ला, टेंट, तेल तुम सामान ला धर के लात हे। मोर हाल तुम्हारा का चिंता, तेला बताबे गा? अजी दाऊ, ओ टेंट वाला हा हमी मन ला धरा दिस, त घर के मइनसे हे कहिके हमू मन ले आनेन। का होगे अब ले आनेन त? ओ साला ला मैं बाद में बताहाँ, ते आराम से बैठ काका, चल। नहीं, हमन ला बता रहा। थोड़ा, ये जगह गलत हे, तुम समझथा। चल, तू बैठा, चल। चल, अरे, कुर्सी लगाओ। चल, आती रावण आती है। ए, निसरी धर, ए, नोनी, ए, त्या निसरी धर बे, त्या। फटाफट ये काम खत्म करोगे तो तुरंत दूसरा काम दूंगा। नहीं तो जावन देवा बे टूरी, तोर दादा के बनहूँ दामाद। चल, एती बंधा गे। रुक बे, धरे रहिबे ना। आजा लेके ते मोर घर बरतिया। रुको जरा, सबर करो। कहत हँव मैं तोला मन के बतिया। ये टूरी ताय। ते टूरा, अपन सहेली ल टूरी कहत हस? कैसे रे, तैं तो नहीं आँव कहत रहे? अरे, मोर फलदान रहिस, ओला थोड़कन धुड़िया घुचका दिन हे, तेकर बर मैं आ गे हन। हाँ, चल, बढ़िया करे। लेकिन मोरो फलदान में तोला आना पड़ही ना। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। हाँ, चल, बैठ, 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 बैठ। अम्मा, शरबत ले आ तो। अउ कैसे, बढ़िया? हाँ, बढ़िया, हाँ। अभी ला देख ना, मेहंदी वाली बुलाए हँव, आए नहीं हे। मेहंदी वाली? हाँ। ले ना देखबो, आ जाही। नहीं आही त छाप देबे है। मैं कहाँ जानथों? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ए, गुलाब जामुन ला कोन बनाए हे रे? अरे, कहना क्या चाहते हो? कोन बनाए हे जी गुलाब जामुन ला? काय दीदी, का होगे? ए, कैसे लागत हे पथरा बरोबर, एक ठा मीठा नहीं हे भाई, मिठात भी नहीं हे। लेवा न चुपा भई गे वा, इच घर के तो आप पहुना पाही मन सुनही त का कही? काय कही? मैं ह तो सही जात हँव, आने कोई ह सही नहीं। पहुना मन तो नहीं सही। लेवा भई गे, काही नहीं होइस। त हलवाई ला बुलाए नहीं सके हा, हैं? मोला कहिता, मैं बुला लेतेंव हलवाई ला। तुमन तो अघुवा अघुवा, सब म तुमन खुद अघुवा के करथा। मोला कहि देता एक घा। टूरी के नखरा ह जौहर हे रे। मिठात नहीं, का करँव एला अब मैं? मोर भाई ह चीखे हे एको ठा ला, चीख के देखे हो हा, कैसे लागत हे? अच्छा, तो कहिस हे बनाए बर, त इसना बनाए हन। जा ना पूछ ला हा, तुँहर भाई कना। तू हा अघुवा रहिथा ओकरे संग मा। टूरी के नखरा ह जौहर हे रे। मिठात नहीं हे एक ठा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लाना नाश्ता पानी मन ला, पहुना मन कतका खनी आही तन कोन जानत हे, हमन ला खाबो लाना एती। रहा ना वो, अभी पहुना मन आए नहीं हे, खाए ला अगवा ले हो जात हे। ए तो बैठे हन कतका जुहान के आके त नहीं पहुना मन ला पूर पूर ओती लाने हवे, तुमन ला आघू दे दी, तुमन चल दिहा त ओमन काला खाही? बाँचही तेला खाही। अउ सिरा जाही त कैसे करही ओमन? फेन लानही। इज्जत ह सबके रथे वो दीदी, एके झन के नहीं रहे। अब खांग जाही त काकर बा, काकर इज्जत जाही? हमरे ना के तो इज्जत जाही। जाही तब नहीं लाही, वो सिराही त, वो अतकी जुहान ले आके बैठे हन त। रहा दीदी, थोकन अउ बैठ जावा, कछु नहीं होवय। घर जाबो, कतका टाइम के आए हवन। जान दे मयारू मोला देरी होवत हे। हम अपन बियारा जगह आ गे ना, हमर बियारा जगह उतारबे गा, रोकबे उही जगह। ए, वो दे नाश्ता हर आत हे अभी। भागा रे लोन वाला आत हे। दादा। कौन है ये पागल आदमी? चल, चल, जल्दी साथ साथ उतरा, लेट होथे। ये सारा बाप बेटा मन ला देखत हस, बढ़िया छइहां म आए हे, एसी के मजा लेवत, हमन ला छेरी बोकरा असन फेंकात आए हन। पूरा शरीर ह झिंगा गे। हलर, हलर मुंह। सफा फोरा आ गे भाई, हाँ। हाँ, हदा खिया मन, शरीर ह झिंगा गे। मैं करिया थोड़ी हूँ। ता तो उसने अच्छा रे, चल उतर। हमन लोन वाला नो हन, फलदान वाला हन। हाँ। के काय बेटा ए मन? लोन वाला हे का के? पूरा घर ह डर के माहौल बने हे। फलदान करे आन का बता तो ए मन ला। ये अंधवा हे काय? ता। एती आवा गा। अरे एती हन हमन। कहाँ हे सब? घर के मन कहाँ हे? घर के मन इंग लुकाए हवय। एती आवा गा, फलदान वाला हे। अही संदेश दे हवा। फलदान वाला हे का कह गई? दादा, गांव दमाद अउ चड्डा में आए हवे। दादा, सही बात हे वो, चड्डा ला पहिन के आए हे, गांव के दमाद होने वाला हे, अउ नाक ला सफा चुंदवा दिस न। इज्जत ले दिस ना। जात जींस पहन के, हाँ। अरे, का हो काका, बताबे गा, का हो बता? हाँ गा, मैं चड्डा पहन के आए हँव ना, तेमा सब झिन मोला दमांद बाबू समझत हवय, त जात मैं जींस पहन के। अरे काका, दमांद बाबू चड्डा पहन के आए हवय। बब्बा, हाँ गा चिरका। चल ते ओती बैठ। चड्डा मा हे, चड्डा मा। कोन चड्डा मा हे? का फालतू बात करथा? जावत बाहर ले देखे, डग्गा मा आए हन हम। अरे ओला नहीं कहत गा, देखत हा, इसने हाँ चड्डा मा, फट जाथे। ये हा का, ये बैग हा, ये पैंट शर्ट सब धराए हे, ओती जाते डहर मा फुतका मा ये हा बांधती। सब देखना पड़थे मोर दादा, कतका ख्याल रखथे मोर। मार कतकन खर्चा मा हमन पटा गे हन। देख के ते प्रेस कर आए हन, खर्चा कोन दी? अभी पैंट शर्ट गंदा हे त कोन दे दिस? ले बैठ, ले, ले, ले। नाश्ता ला जल्दी। शर्ट ले जावा। नाश्ता लगा रे, 10 प्लेट लगा, 10 प्लेट लगा। आराम से बैठा, मैं पानी पहले मंगात हँव तुमन बर। मंगा, मंगा। हाँ। देख ना, सब आगे, लेकिन मेहंदी वाली नहीं आइस रे, कतका धोखा दिस हे। ले रे भई गे, चल, टाइम होइस ना, मैं तोला रेडी करहाँ, चल, चल, जल्दी क्रीम पाउडर लगात ले, कतका टाइम हो जाथे। हाँ, ले न, चल, चल, आ, तैयार हो। अरे नाश्ता लावा ना जल्दी रे, अउ कतका टाइम लागही? तो ना, मैं ठंडा ठंडा लेके आत हँव। हाँ, ठंडा लावा। अरे आ रे लला पिया दिहूँ तोला कोको कोला। आ, तोर एती ला कोन कहिस रे? एमा थोड़ थोड़ देने मन ला। हाँ, हाँ। पहुना मन पाए नहीं हेती बता। एकरे कहिथँव तुमन ला, मोर दिमाग खराब मत करे करा। अरे नहीं रे, टूरा नहीं पियो मैं तोरी कोको कोला। थम्स अप आ गे। पिया, पिया। पिया दे तो। हमन बर खतम होगे नहीं बोल। सुन ना, ये मन बन है। ला दे। ला दे, ला दे, मन बला दे। फुल पीबो। आओ। ला जल्दी। मरत ले पिहाँ आज। तोर बर मंगहा बाबू इसने। ना, ना बेटा, ये ह जिंदा हे रे। ओही मन बमा। पेप्सी? वो दे हमन गाँव म तपे हन। अब यदि पेप्सी म मरबो, हमन नी पियन नी पो, ठंडा ला लावा। ठंडा लावा, ठंडा जावा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ठंडा मंगान गा। भाई के ना पहुना पाई त हूँ अच्छा लगे हस। पेप्सी में काम चला, पेप्सी दे ला। दे महूँ एक ठो दे। मैं क्या काट देखिया बेटा, मोरो में मंगा दे रे। धर, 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 मोला। भाई, वो ना, तुमन पिया, मोरल पिया। क्या बोला तूने? ए, कैसे आधा आधा रसगुल्ला ला देत हव, ओती सैघो सैघो ला दे हव, एती हमन ला आधा आधा। नहीं समझे, नहीं इसने बन जाथे। कतका लेट हो गे, मोर बेटा चल दे, तैयार होय। आई झकर झकर करत हे, जल्दी तैयार करवा हता तो होइस। अरे रुक, त जा तो सही करा रे, दी में हाथ मारा जाना बेकन पट्टा जा। अरे देखा जी, सब चीज रांधत पसात हे, थोड़ा टाइम लगही, धनी लगही, तुम बतावा। हाँ जी, त एती देखा था, पानी गिर दी, त एतिक नहीं होई ना, ओतिक नहीं होई। 10 मिनट रुका। ओ जल्दी तैयार करवावा तुम्हर बेटी ला। कहाँ से रे? नोनी तैयार होता नहीं होई। होत हवे। हाँ, जल्दी करा। होत हवे, करत हवे। जरा 10 मिनट वेट करा जी। हाँ। ठीक है। काय होती के भूखर्रा है ना सफा। हाँ, हाँ, लेवा, लेवा, ठीक है। पूछत हे सखी सहेली भाटो के काम। ए दीदी, मैं फूल नहीं आने। गूगल भी चिन्हत हावे। डॉली, सब तोइच ला देखत हे रे, बड़ सुंदर दिखत हस। सही में? हाँ। अरे दाऊ, ते कहाँ गे त तुरंत भाग जा यार। मोर बेटा के ना फलदान ह टूट जाही। ओतके हेमसम दिखत हस तैं। सुन तो, रा, रा। अरे तोरेच बेटा, तहूँ निपुण मउहा ल मार बैठे। चल जल्दी बैठ। चल दिया। अरे मोला चिन्ह गा, अरे दीवानो मुझे पहचानो। हाँ, चल, चल, ते कति रहे रे? आवा, आवा। चलो रे भैया। अरे, एहर तो वही चड्डा छाप हे ना, 3 साल पहले के तोर प्यार। चुप न रे। ए दे, मैं जानत रहेंव ये कहिके। तोला समझाए भी रहेंव ये बात ला तोला मैं। चल बेटा, आगे बढ़। अरे बढ़ा ना रे। ए, कोन आगे बढ़ही, महूँ देखथंव, रुक तो। कैसे आगे नहीं बढ़बो? हाँ, पीछू नहीं जाए। डग्गा खर्चा करके लाने हन हमन। स्क्रब करवाए हन एकर हमन। 1200 के चश्मा हे, 1200 के। अतका मारिया, अतका मारिया। देख रे। शरीर ला देखा था ना। एक घांव सुत दिही तो उठे नहीं सकाय तुमन ला। देखे, मैं कहेंव तोला। चल, चल। तोला मैं मारहूँ, डंगरी मार के नहीं सुखा तेबे देखे। ओ बाद में मारत रहिहा। ओती चल, चल, चल। पहिना। भाग्यवाना जी, हमन लड़की वाला अन, थोकन सह के रहना पड़थे। ले जाहूँ मैं, हाँ। चल, पावन मोला रे। तोला बिहा के सातों। शाबाश बेटा। भांवर सिंदूर। वादा हे तोर से, ए मोर सजनिया।